चारणियां में चरो हुयो तो नकट सिद्ध बना सिद्ध हो। कानू सिंह रो लाडलो तो पूजीजे जुग संसार। हो रे बीरा म्हारा नकटी बना रा परचा भारी घणा। ओ सिद्ध म्हारे सिद्ध रे पुरुष भगवान सोलंकी ए तो देवता। हो। गण देसां रा थे देव कहीजो, कुण रे राजा रा थे पूत। कुण देसां रा थे देव कहीजो, कुण रे राजा रा थे पूत। ओ सिद्ध राजा, किण तो राजा रा थे देव। ए चारणियां रो ओ गाँव कहीज म्हारो, चारणियां रो गाँव कहीजे, चारणियां रो गाँव नकट बना आविया। ओ म्हारे घर बेगा पधारो सिद्ध राजा। हो। अलसी सिंह रा पोता कहीजां म्हे, कानू सिंह रा लाला, नकटी बना का सिंह रा लाला। ए बाई सुगना रा म्हे ओ बीर कहीजां, बाई सुगना रा म्हे बीर कहीजां, दांदल माता री लाला नकटी बना आविया। ओ सिद्ध राजा बेगा पधारो म्हारे देश म्हारे आविजो। बेगा पधारो म्हारे। भादवे पंचमी रो मेलो रे लागे थारो, भीड़ घणी रे बड़े भारी, ओ नकटी बना भीड़ घणी बड़े भारी। ए देश देश रा आवे थारे जातरू, देश देश रा आवे थारे जातरू, नर नारी घणा आवे नकटी बना देव रे, रे म्हारे बेगा पधारो म्हारे देश। देखो, कलयुग को देव है और वो नकट सिद्ध बना है। सच्चे मन से जो धावे उसको मनोकामना पूर्ण हुवे। और वो ये कलयुग को देव है और नकट सिद्ध है, कान सिंह सोलंकी को कंवर है और साचो देव है। और काली लाडी जो है बबूदा सिद्ध को देवर है और गुरु निरंजन निराकार है, गिरियाला गिरासर। तो देवी गुरु निरंजन है, तो उसकी सेवा की नकट सिद्ध बना ने। तो आज कलयुग के मायने कांई है कि बांडी गोयरा बिच्छू सांप बहुत ज्यादा होगा। तो नगद बना कांई करियो कि एक 30 साल के मायने आपको प्राण घोषित दे दिया। और दादो भभूता सिंह हेलो पाड़े के नगद बना, नगद सिंह तू आजा नी। ए कालिया नाग, बिच्छू, बांडी, गोयरा ज्यादा होगा, म्हारो कब्जे में आवे कोनी। तो नगद सिद्ध बना कांई केवे, तो बठूं नगद सिद्ध बना कांई करिया के होमगार्ड के मांय नौकरी करता बच्चू। और कबड्डी पाळो मांड्योड़ो और भाई बंधु दोस्त सब कबड्डी पाळो खेल रिया। खेलता खेलता आपको भाई बंधुओं ने कांई केवे कि देखो भाई बंधु, आज आपणे मोह प्रेम इतो ही है और मने भभूत सिंह दादा हेला पाड़े है और मने अब जाणो पड़ी, क्यों धरती के माथे बिच्छू, गोयरा, बांडिया, ए कांई है लंबा लंबा 5-5, 10-10 फुट का है, जो कांई है कि एडी के मांय बटको भरे माथा में चढ़ बोले, तो भाई म्हारो समय कोनी, तू सारो लगाण थोड़ो आजा। तो बठूं कांई करे के बना आपको प्राण दे देवे और कबड्डी पाळो छोड़ जाता रहे। तो सीधा चारणियाळे जावे और चारणियाळे जार आपका प्राण घोषित दे देवे। तो कई दिन कान सिंह जी सोलंकी ठाकर साहब है माने नहीं, के देख नगद, मैं ई चीज ने बिल्कुल नहीं मानूं, और मानूं जद के थारी दादी है 108 साल की, इने दिखे कोनी, और इने मतलब कांई आंख्यां के मांय जोत तू देवे, तो मैं तने नखत सिद्ध बना, मैं तने मानूं बेटो के आज म्हारो मतलब देव है, नहीं तो मैं तने मानूं नहीं। तो कांई वे बना बठूं आपका प्राण दे देवे और बाकी में की रचना बणे। तो कांई वे मतलब आपके कान सिंह ने एक सपने के मायने एक पर्चो बतावे। चलो सर, हाँ सर। सातम री कोई रात चानणी, आई चानणी रात। सातम री कोई रात घेरी आई, आई चानणी रात। अरे काली तो नाडी धाम भभूत री, काली तो नाडी धाम भभूत री, जागण लागसी बट भारी बना। आवणो सिंह मारे, बेगा पधारो मारे देश। तो भाई बंधु, तो नगद सिद्ध बना एक छोटा हा, एक बाई बहन सुगना, तो बूढ़ी दादी 108 साल की, और बे कांई करियो कान सिंह जी केवे आपकी बूजी ने के बूजी दादी, और मैं तो इयां है के बठे काली नाडी आज जागण है बठे भभूता सिद्ध रो, और मैं जाऊं बठे धाम माथे, और आप जको कांई है के ओ बिलावणो है जको थाने दिखे तो है कोनी पड़े, कांई है के रस्सियां तो पकड़ लीजियो और थे ओ बिलावणो सार लीजियो। और तिस लागे जणे थाके बाई सुगना है जो लोटो भरेड़ो थाने पाणी पाय देई। तो बठूं कांई करे के बना आपका 4 बजे बीर हो जावे वे बना का बना ने मने बना दा दर्शन हो जावे और बठूं बे कान सिंह जी सोलंकी है जगह सीधा कांई करे आपका बठूं चल्या जावे कठे काली नाडी। तो काली नाडी जावे और वो जागण लागे जरा। बीरे बाद के मायने 4 बजे सपने के मायने बना आवे, आपको असली रूप बतावे और दादी कांई करे के वो उठ बैठी हुवे के आयो कुण है के नगद, के बूढ़ी दादी बैठी हुई जा, खुरको खा ले खुरको, बिलावणा पहली केवता खुरको। खुरको, जरा रस्सियां पकड़ाई दी और बे कांई दो तीन रस्सियां सारी जरा बे कांई बिलावणा का छांटा आंख्यां में लाग्या, जरा आंख्यां के मायने जोत आयगी, जोत आयगी। और अनु तो बा जोत है, अनु कान सिंह जी सोलंकी पाछी काली नाडी कांई चारणियाळी धाम आवे। आंते ही दिखे रे कान सिंह आयगो के बूढ़ी दादी थे तो कोनी, दिखे ही कोनी। थाने तो दिखे नी। के रे दिखे कांई है, आज रात ना सब नखत बना आयो और मने जोत देगो। के नहीं, नहीं, मैं तो नहीं मानूं। ई बात रे मैं मानूं ही कोनी। अरे मान ले भाई, ठीक रही। के नहीं, मैं कोनी मानूं। तो कई दिन बे भी कोनी मान्या। सेवट बेने कांई करियो के परचो बतायो। जद ही बे बी चीज ने मान्या, नहीं तो बे मानता ही कोनी। तो आज एक कांई है चानण धाम है ना, तो आज एक नखत बना रो परचो भी है। सच्चे मन सूं कांई है के एक मोली रे पांच कांटा देर बना रो नाम लेर बांध ना, बिच्छू कांटा गोयरा कीं खाड़े वे ना, बीरो जेर नहीं चढ़े। और आज ये कलयुग में देव है, ए बबूदास जी नखत बना मामा बेटा रा भाई है, बुआ का बेटा भाई है। तो ओ भी एक बना रो परचो है। पण आजकल तो कांई है कि ई चीज ने तो आज बना को कठे कोई जागण हुवे, या कोई देवता रो हुवे, या कोई भेरूजी रो हुवे, या कोई पाबूजी रो हुवे, तो बठे कांई है कि लोग जावे ही कोनी के भाई नींद आवे। और नींद आपां एक दिन नहीं लेवां ना तो नींद में कीं फर्क कोनी पड़े। के पड़े सा, कीं नहीं फर्क पड़े। के रोटी दो ही खावां, आपां एक रोटी खा लेवां ना, तो ही मतलब आपां नींद तो जरूर आ जाए, पण मन में इयां जरूर रेवे कि आज रोटी आपां एक ही खाई। क्यों कि आज टाइम में पहली कांई ये बूढ़ी माता बहना जकी ही नी, बूढ़ी डोकरियां बे 100-100 साल की, तो पहली कांई करती, पहली का जमाना केड़ा कि पहली बे कांई ये उठती ना, तो उठती स्नान करती, पहली भी रसोई के मायने कोनी जावती, पहली नहावती उठती, नहावती बा घट्टी फेरती, घट्टी फेरती और पीसर कांई करती, रोटियां बणाती, बाटियां बणाता दो, एक तो बणाता कुत्ते रो, एक बणाता गाय रो। अब आले तो कांई करे, उठता ही सीधी किचन में जावे, रसोई को तो कोई नाम ही कोनी के किचन, रसोई ने किचन बणाई दियो, तो बा 24 घंटा ही घर के मायने बा किच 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 ही रेवे। अबे वे कांई है कि बा एक रोटी गाय री बणावती, एक रोटी कुत्ते री बणावती, जितने कांई करता के पति देवता उठता आया मसळता मसळता के चाय होगी नी, के चाय तो बण जाई, के मैं मोड़ो होवे तो मोड़ो होवे तो है के बा एक रोटी कुत्ते री बणाई है जकी थे खाई लो, बड़ा मन तो मोड़ी हुई, बा थे खाई लो। और थारो ओ जितने छोरो उठ गयो के मम्मी स्कूल को टेम होगो, मैं स्कूल जाऊं, के बेटा एक रोटी बा तू खाई ले। बे दो ही रोटियां बणाई री, कांई करता, बा गाय वाली तो कांई करता कि बीने मोट्यार ने घाल देती, तर वो आखो दिन बापड़ो गाय बिजोड़ो ही रेवे। एर बेटो उठे के स्कूल जाऊं, के बेटा टेम लागी, रोटी तो बणे कोनी, तो बा कांई करे कुत्ता वाली रोटी बी बेटे ने घाल दे, वो आखो दिन कुत्तो बी छेड़ दे, वो मांय पड़े, वो रीढ़ को कुत्तो पड़े जियां। आज टेम यानी कि आयगी, क्योंकि दोष नहीं है कोई नहीं, समय आयगी, तो अब समय के अनुसार जो चालां नी, तो अब मतलब सब निवेड़ो आप खुद ही कर सकां। क्यों? भगवान को विश्वास कर ल्यो, 5 मिनट बैठ माला फेरां, तो माला के मायने मतलब भगवान ने याद करो, मायली आत्मा याद करो कि हे भगवान, थारे शरणे आयो हूँ, माने भवबेड़ा पार करी, मारे दुख मेटी, मारे कष्ट मेटी। पण आजकल तो जाए कहिए भगत बैठा है, प्रसाद मंगावे, ए खाई, ए खावे, के चुगलियां करी, के कोई भी नहीं कही, थारे कांई करियो ये, थारे कांई करियो आज, थारे कांई करियो। तो भगवान को नाम तो भगवान के स्थान पर आ जावे तो कोनी लेवे। पछे केवे मारे फायदो कर पड़े तो पड़ी कटूं। क्यों, फायदा को तो मार्ग आपां लेवां ही कोनी। सच्चे बाबा चालां नी तो आपां के जरूर फायदो पड़े। बोलो नखत सिद्ध बना महाराज की जय हो। बाबे की जय हो। बोलो बबूता सिद्ध दादे की जय हो।